जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। उम्मीद करथों संगवारी हो, आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अउ महूँ बढ़िया हूँ, अउ मोर गुड़िया भी अच्छा हो गए, ओकर तबीयत ठीक हो गए। अउ ओ गे हे वहाँ दे, अरे यार, पानी जगह चले गए। ए बेटू, आजकल बात नहीं माने लड़की है। कैसे करबे, कैसे करबे? पानी बेटा गिर जाएगा। चल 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 चल, अरे लड़की, चलो। दे, ये दे, मोबाइल में काजू। अरे यार, गिर जाएगी बेटू। आजा बेटा, आजा मेरी सोनी मोनी बेटू। खिलौना पकड़े रहा। तो संगवारी हो, अभी तो हम फिलहाल घर में अकेला एक ही जन हूँ। अउ काजू सब जन अपन अपन, मतलब काजू दादा काम में गे हे अपन, मतलब काजू दादा गे हे खेत, काजू के पापा गे हे दुकान। न बेटू, अब काजू के जो दादी है वो गे हे रायपुर, गे हे सत्संग सुने ला। बाबा जी आए ना रायपुर में, तो गे हे। ए जे बेटू, तो संगवारी हो, माँ आगे रायपुर, डेरा गे रिहिस वहाँ से, तो अतना कन प्रसाद लाए हवे, बांटे भी पड़ी। वो हमन बड़ बिस्किट खाते ना, सबसे ज्यादा तो मी हो। अउ ये बाबा जी के फोटो लाए हे, जेल काशवी हा चालू कर दे फाड़े के। नहीं बेटा, वैसे बजाते नहीं बेटा। तो संगवारी हो, मैं आपेच मन के बीच में ए हेल फाड़त हावों। त आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो, देखत रहो बाबा जी के फोटो। बेटू, नहीं डालने, नहीं, देख मुंह में कागज ले डालत हे, क्या गंदा चीज है, गंदा। नहीं, मुंह में नहीं डालते बेटा। अरे बाबा जी, काशवी आज बाबा जी देखेगी क्या रे? चलो, वाओ, दिख गिस होही संगवारी आप मन ला तो। मोर पिताजी बाबा जी, राधा श्याम बाबा जी, राधा श्याम, सुंदर दिखत हे, बड़ सुंदर दिखत हे बाबा जी ह, एकदम क्लीन गुरुदेव। काशवी भी फाड़े लगा। हाँ बेटा, निकाल, ए दे, ए दे, ए निकाल ना बेटू। हाँ, निकाल, खींच, ए दे, खींच, ए तरफ वाला खींच ना रे। ये दे, दे, हाँ, खींच एला, खींच एला, खींच। हाँ, निकाल दे बेटू। हाँ, गुड गर्ल। इतना सुंदर लगत बाबा जी के फोटो संगवारी, बड़ा सुंदर, मस्त। देखे, देखे लो हाथ है। नहीं, नहीं बेटू, नहीं, ऐसे नहीं करते बेटू, ऐसे नहीं खड़े होते, बाबा जी हैं। हमारे पापा जी हैं, पिताजी हैं हमारे, काशवी। गुरुदेव। वाओ, एकदम सुंदर दिखत संगवारी हो। तो संगवारी हो, फोटो ला देख डरेन, अउ एमे ला आहे बे थैला में बिस्किट। आई में दो पैकेट है, लेकिन एक पैकेट में इतना सारा। ए बेटा, ओ लाहे केला, केला लाए हे बे। आज केला खाएंगे, केला खाएंगे। अरे बेटू, वो अपन दादी ल देख डलिस ना, हाथ पैर धोए बर जात हों, खींच एकदम देखथे ना, तन अपन दादी बर बड़ हे करथे, तब पकड़ी के, "आजा बेटा, केला खाएंगे।" काशवी, अरे काजू, नहीं सुने। अभी ओकर दादी ओ तरफ गे ना, जाना खावे। तो संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए हवे, अउ मैं हाँ ये रजाई एल सुखाए रहो, ते लावत हवो। अउ ए गुड़िया रानी हा पूरा सामान ला बिखेर दे हवे। एकर रोज के काम हे ना रे, इही काम सबसे अच्छा लगथे ना काशवी तोला बेटू। त संगवारी हो, अभी बनावत हो मैं हा खाना, एमे दाल फ्राई अउ चावल बस। ना बेटू, कैसे? मोर बेटी बर्थडे में अच्छा होई ना बेटू, स्वस्थ इस बर्थडे में। संगवारी हो, अभी करे हूँ नड्डा मुरकू फ्राई। ये दे, काबर कि गुड़िया के पापा कॉल कर रहिस हवे, नड्डा फोड़ के रखबे कहिके, तब ओकर फरमाइश रहिस, तब कर देंव पूरा नड्डा मुरकू के। अब मोला ना ये जो व्हाइट वाला मुरकू है ना, ओ मस्त लगथे, सबसे बेस्ट ऐसे नड्डा मुरकू मन में। अउ नड्डा वड्डा के उतना इंटरेस्ट नहीं रहे मोला, बस ये सफेद वाला मुरकू बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, मैं खाना वाना खा के आ गए हूँ रूम में। अउ ये काय मच्छर काटे हे कि पिंपल काटे। अउ ना गुड़िया के पापा हा अभी खावत हे रूम में, काबर के लेट से आइसे। अउ काशवी खाय नहीं देत, तो फिर से दे दो सब फेवरेट चीज मन ला, सामान मन ला बिखेरना ओला अच्छा लागथे। सब ला समेट डरे हूँ। अउ तहान अपन पापा ल लेगिस ना, त ओकर खाना ल झपटे ल धरत रहिसे। तब खेलत हे बेटू, काजू, तो सामान बिखेरना अच्छा लगथे ना बेटा, काशवी? मगन हे सामान करे में। ऐ, ते प्रसाद नहीं खास का जी? हाँ, ये तो अभी आहे, देच नहीं है बाबा जी के। बाबा जी के फोटो लाए ते देखे, रूम में गे रेहेस त नहीं देखे? देखो, मस्त सुंदर दिखत हवे। अउ प्रसाद भी हे, ऊंचे खा लेबे ते हा। तो संगवारी हो, काशवी का पापा खाना खाए में बिजी हे, काशवी खेलई में, अउ मैं हा देखत हूँ बस। एमन अपन अपन में बिजी हे। तो संगवारी हो, मैं ना, ए मोर दूसरा साल ए अभी कि मैं हा रायपुर डेरा निकोनिक में हर साल जात हूँ। पिछले साल मैं प्रेग्नेंट रहे हूँ, इस साल काशवी छोटे हे एकदम। मैं जा सकत रहा, लेकिन ना इतना भीड़ रथे ना वहाँ, शायद संगवारी हो जेमन आप मन गे होहू, पता नहीं, मतलब हो सकथे आप मन गे होहू ते, बहुत भीड़ रथे। त बच्चा ल पकड़ के वो करना ठीक नहीं लगिस ए साल। और पिछले साल भी, मतलब आने वाला साल में, अगले साल शायद। ए बेटा, काला काला मुंह डालत रे। नहीं, नहीं बेटा, बिछिया ल डालत रहिस मुंह में, लड़की हरे। एल रखे लागी चांदी वाले। तो संगवारी हो, मैं सोचत हूँ फेर एक काला डाल। तना संगवारी हो, एक गुड़िया है ना, कुछ भी, अभी लइका है ता कुछ भी डाल देथे ना मुंह में, डर लगथे। तो संगवारी हो, मैं कहत रहूँ कि ये मोर दूसरा साल है जिन मैं नहीं गे हूँ जी। अउ मोर जब भी होथे ना, मतलब पिछले साल भी नहीं गे हूँ, इस साल भी नहीं गे हूँ, तो एकदम सोचत तो मस्त बाबा जी आए हे। अउ मतलब इमेजिन करत रहथँव कितना मस्त लागत है सब ला, है ना संगवारी हो। तब हो सकत अगले साल भी शायद मोला नहीं जवही का कथों। देखथन अगर का रथे समय देखथन। अउ अगले साल नहीं भी जाऊँ, लेकिन ओकर अगले साल ना पक्का है जाहूँ मैं। काबर कि गुड़िया एकदम छोटे हो जाए शायद तब तक ना, तो गुड़िया ह 1.5 साल से ऊपर के हो जाए रही। पिछले साल, मतलब आने वाला साल में तो जा सकथों। अउ कल हरे काशवी के 10th month complete हो जाई मोर काजू बेटी के। का होगे बेटा? तो देखूँ तैसे फोटो शूट करहूँ। वैसे घरेच में तो रहूँ, कुछ काम भी नहीं, कहीं जाना भी नहीं है, तो देखथों। अउ संगवारी हो, कौन कौन गे रहे हो रायपुर डेरा भी, जेमन मोर वीडियो देखत हो, कमेंट करके बताओ संगवारी हो, या तो चल दे हो तो मन बताओ कमेंट करके। अउ बस संगवारी हो का, चलो नी गेन ते नी गेन, मस्त प्रसाद मिल जाथे ना बाबा जी के डेरा, वो बहुत नसीब से मिलथे बोले जाए वो प्रसाद हा। अउ हमर यहाँ माला है गे रिस त प्रसाद लाए। अउ एकर बाजू वाली दीदी ना, ओ भी गे रिहिस ना, तो ओ आ रिहिस प्रसाद छोड़े बर। काशवी पापा नी खाए। अउ काशवी ल मैं सोच रहा हूँ कि वो तो सीधा मिश्री वाला जो प्रसाद मिलथे ना, ओला तो नी खा सके। चावल में ऐसे कम से कम खाही, खाना में डाल दूँ, मतलब जैसे गरम दाल रहिथे तहन थोड़ा घुले जैसे हो जातिस ना, तो इसने सोच रहा हूँ, एकदम भूल ही गया हूँ मैं। हाँ, तब हो सके तो कल बाबा जी प्रसाद हरे। तब संगवारी हो, बस एकदम ठंडी बढ़ गे हे संगवारी, एकदम ठंडी लागथे। बीच में मौसम एहे रिहिस ना, तो पता नहीं चलत रिहिस, अउ एकदम फ्रेश हो गे ना, तो ठंड बहुत लगथे। अउ मैं ज़्यादातर स्वेटर नहीं, बहुत एकदम ज़्यादा लगथे ना, मोर से सहन नहीं होथे ऐसे टाइप के। हमर घर में सब झन पहिनथे स्वेटर, फेर मैं नहीं पहिना ना। मैं उतना, अभी तो कामेच करत बीत जथे, तो मोला हालांकि लगथे ठंडी, फिर भी मैं हा ध्यान नहीं दँव स्वेटर वेटर पहने में। कोई कोई दिन पहनथों मैं हा, कतनो ठंडी रहे। काशवी, यहाँ दिन अड्डल दे दे हे एला। मैं ज़्यादा ऑयली चीज नहीं देंव। अभी डॉक्टर बोले कम से कम 1.5 साल तक बोलिस शायद, ऐसन ऑयली फूड 1.5 साल, पता नहीं, याद नहीं आत, लेकिन मत दुहू करके बोलिस हवे। तो मैं तो ज़्यादा देच ला नहीं धरों, ये दिन मत देना जी कर पापा। लेकिन ये बात है कि अपन खात रहबे अउ लइका ल नहीं दे, हाँ, मैं एकदम से नहीं दँव, हाथ में पकड़ के खा, ऐसे टाइप के नहीं दँव। मैं खात रहथों ना, ते में से एक कन मोरो मन तसल्ली मिल जाथे, अउ एकरो मन ला तसल्ली मिल जाथे थोड़ा से। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला इही कर खत्म करथन। कैसे लागिस हे आज के वीडियो हा? अच्छा लगिस हे त लाइक कर दो, अउ इतना दूरिया ले देखे मोर वीडियो ला, संगवारी हो, मोर चैनल ला जे नवा आहो ते मन सब्सक्राइब कर दो, अउ कमेंट करो आप मन ला कुछ कौन से वीडियो चाहिए, कमेंट करके बताओ। मैं बनाना तो चाहत हूँ, बट ना अलग-अलग कंटेंट मैं बनाना चाहत हूँ, बट सोच रहे थे दिन ऐसे बनाऊँ करके, लेकिन कुछ अलग हो जाथे वो दिन, या तो तहन नहीं बना पाँव, या तो मोला टाइम नहीं मिले। अब जैसे कि काजू के पापा वो दुकान चले जाथे, तब साथ में नहीं रहन, त जैसे कि हमर लव मैरिज हरे के अरेंज मैरिज, ऐसे मतलब ऐसे जो कंटेंट आथे ना, वैसे टाइप के, मतलब वैसे मैरिज वाला भी बात नहीं, मतलब अलग-अलग बहुत सारा होथे कलेक्शन, साड़ी कलेक्शन, ये तो बहुत सारा। तो अभी एक तो मोला गुड़िया ल भी देखे लगथे, अउ एक तो सब झन रबो ना तब हो पाही ये सब। जैसे कि मोला साड़ी कलेक्शन दिखाना है या तो कुछ भी, मतलब वही बात नहीं है। तो संगवारी हो, आप मन ला कौन से वीडियो चाहिए, तो आप मन कमेंट करके बताओ। अउ कमेंट का बोलथे, आप मन जे भी वीडियो बोलहू, ओ वाला वीडियो मैं लाए के कोशिश करहूँ। तब संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।